देख, ऊ तारो माटी छ, म बाई, अबे तू बाई छी, ऊ तारो माटी छ। हा, वेतो जकोणी मारो गमागो छ, छेई जकोणी मन लाभगो छ। अब काई करे छी देख। अब काई करे छी, अब घणो कुछ काई करे छी, आपण दोई जणी ना। ए, म छे। ए। म तार काई लागू छु, म तार देव। मार जटाणी छी तू। ए। पण चव्हाणेवाळे करावून तू। ए, आणि म चव्हाणेवाळे करलू छु आया। जटाणी का, ए? म तार नणद छु, ए। म तार नणद छु, मार भिया छु। म तार नणद। भले हाले छेनी काका। मन चव्हाणेर घरेम दे मेले। येन भी चव्हाणेर घरेम दे मेले। मार जेठेर तांडरी छी। जेती मार जुटाणी लागे। ये तो मार भिया तो। तार भिया छे, रे दे। म तार दरवाणी, तू मार जुटाणी। अरे। हा। अब आपण कच काचळीन काईच न लागणो। हा। न सुई लागणो, न सुओ लागणो, न दर्जी मळणो। जो काचळी आपण पेरणो, काचळी पेरे भागतो वायार माई सेती श्रेष्ठ। आये हलकट शब्द न लेणू, देवे पर ले जान घालू छु बे, म हलकट शब्द लूनी, म बाई छु। पण मिठे दराकेर माई बोलू छु। ये बते करे छोरा मारे बोल काना। शाबास भातेडी। डोला अडकाऊ काई मारे चिलका मा। दुसरी बेटी जे बाईन म मोटो करू छु, तार माटीन तू मोटो करणो। टेन्शन लो मत बाई। घण भातेडी छा आपण। घरे मारी भांडा येन घसेन लगाडा। ड्युटी करा, ड्युटी आपण। हा, कोणच करायची? गब्बे, गब्बे। थांबा, गव्हर्नमेंट जॉब करू छे, गव्हर्नमेंट जॉब। काय वच वच मत कर। म घणो खाई सेती मार भियान करायचो तो। काका, मारो वाया वेगो याडी। मारो वाया वेगो। फोटो सरके, तू तो घणो वडाळ छे, पास सरके तू माथे मार छेड़ी मत पड़े। हा। मारो वाया वेगो, मारो माटी मंगलाई सिस्टम रो। मन बाळापणे मत वळा नाके ते, थोडा बहुत 12-13 वर्ष मत वळा नाके मन। जना मार मा बाप काई के, मार बेटी अनकळता छे, एक चार दाड रकाडा जाके घरेन बला लगे मन। बला लगे, एक 15 दाड रकाड नाके तो मार माटीन मालम पडगो। आई, याडी 10-12 दाड मेला चाके ते। आई कोनी 20-25 दाड येन बीत गे। जाऊं तो जाऊं। चाल नारो। या भगवान, मारो माटी आरो छे, के तरी म देख लीधी। पंजाबी ड्रेस घाले ना मेला। वाया हम दिने जोणी कपडा चाहू। जे दाड पेरा नाके जाऊ, उंदाड त्या बेलगा ना धोईन दे रो, ना कपडा काढ रो मारो माटी। फिक्स चाहू, छुटो छाटोच कपडा चाहू। वाट लास्ट टाइम एक हंगोळी छो ना। हन वाट पकडन मार माटी आरो, मार छाती धडको किदी। या तरी दुरे ती चालन आरो छे, भूक गीक लागीच कां को पटपट काईतरी बनाव। बाटी करू छो तो टेम लागच, नंगाण रांधू छो तो टेम लागच। करन पटको सेवे रांध नाकी म। जल्दी सीज जात नी हूँ। पटको सेवे रांध नाकी, अब सेवे तो रांध नाकी म। ये तो गप गप खाता नी, इरागत करे मैं कानागत। अदी लारती दोई हाती बुमडी मारच के हलकी हलकी पुरी करना है। काय वनवास? नान गड्डे से। ये तो दूर दूर माती नानकी नानकी पुरी करना की, ठामेम घालना की। ये चार पाच बेटी दे, ये साते मज व्यक्ती मा। ये चार सातेर माईला मार माटीन ठामेम घालना की, खारो मा खाए लगो। पुरी हन मेल मेल तो अक्का पुरी पाड पाडन खारो। वो पुरी तोडन को खाणो मालम छे मार माटीन, मगले सिस्टम है रा। अक्का पुरी पाड पाडन घाल रो ना, मसर में ती मर्री म। ये मार दोस्तने काई कचको, काई माटीन कर लीधी छे, ये पुरी तोडन खाए ना रो कोणती की ये करन। इशारो किदी हनु तोडन खो के। हनु किदी याडी मा हनु। अर एक न खाणो, दिद्दी खाणो है, दिद्दी पुरी तोडन खा। एकदम धगड़ रो मुंडेर माई जारी कोनी तोई। जना, ई कटा मेरो मारो माटी, हनु केन कपाळेन हात दिनी, या भगवान। येन धोकन खाणो काय को केन, ओ पुरी धोक धोकन खारो असो बाटे की वाया वेगोच मारो। आय आवते करे छोरा मारे, लगा। काळ रान, एवढ्या। का गंधायेन बेटी छी मन। माटी रजत न जाणू, ए इज्जत छ। काका, न केरी घर फोडेवाळ, न बाजू गाजू बाजूवाळेती झगडो मारेवाळ म। वजनदार बाई म। हा, झाड वजन तू। मोठे खानदानेर, मोठे। काई ननक्या मग समज लियो याडी होता ना। वजन खानदानेर देव। ऊ बेटो देखू। अबड़ा खानदानेर, अबड़ा खानदान। ए! कूं चमकन वळखे छे, कूं। केती? वाया कर लीधी जना ये कटक्या दूर छे याडी माती। आजो रे, आजो। पंचायत आजे। हा? जो बरोडी। अन म बी कन आय तेरी का याडी, का को? कपडाच काढेनी मारो। बोडी वास मारो, मारो वाटी। रेद बाई, सांभळ ना। वेंडो वेगो रे मारे गालमा। बात विचारेर छ। बस। माटीची हाव तार काचळी म पेर मेली छू, तू दराय जो कोनी, म चीजे म पेररी छू, म तोन चावच केन मन दराय। काई बातू पडरी छे, तार भाई गंदो गंदा येती। ओ कच्चा वो हेडर तांगडी ला रहा छे। हा? रेनी, सामानाला आपणी पैंट बी ओन घालानी। वेतो कोनी रे तू जलमेना। माटीची तू मारो हाव, म मानरी छू तोन। माटीची। बस। कुणसे कामे मोटो छी। वा रे वा। माटी मोटो पणन वता। छेनी। सांज रात वेगी तो मार टांगेन का धोके छी। का दर्शन ले छी मार। धर्मराजा येतो, धर्मराजा भिया, आतो नारायण महाराजेन मालम तो धर्मराजा येतो, पुराणेर वात पुचरो छू मातेम घालविया। धर्मराजा वेतो, द्रौपदान 4 वाजता उठाडन ओर पोगेन मातो घालन बाहेर जातो तो, का जातो तो। शाबास, सेवा देणे। तू माटी येतो नी। सदार। बाई मनक्यान का धोको। वा, वा। मार पगेन का पडो। वा रे वा। तू अगर माटी मोटो रो तो मन धोको कोनती केन वता, नी तो म तो धोक मेलो जोळे वतावू छू, बाई म्हणून म मोटो करू छू, नी तो तू माटी मोटो कर। मत घोर खोमा, तोन छोडन जाऊनी। का चिंता पडरो छी तू अतरा? कोई करन दाड काढलू छू। मन मालम छ, तारो राजा गमान आन गाळा जान बंदगी छू काई। ए, छोडे रे। न केणो, न केणो के नतरा दाडेर मुंडेन तट्टी घाल मेली। अब का केरी छी बस? काई करू, मारो पेट बक बक बक। अतरा दाडे। अतरा दाडेर ग्रेन डगर की छू। हा। काल काल वळा लायचे याडी। बाजूर ग्रेन चोरी आयचं। बळको चोराचे नाही। आणि तार कोण देख काढो काऊन तो सुनो। नंगाड करू तो मनस लागेनी। कपडा धोऊन तो ध्यान रेनी। बस करे। वडा। काय काढे। दाडा गणत। ए सर्व आंग वाकेर वाते तोन कोनी म पूछे वाळ खाली, म तार आंग मारो जलम छ केन म केरी छू। तो माटी र, तो कु धरतीन घडो छी, तारो रूप कसो छ, तारो रंग कसो छ, मन केन चाल। न के तो तू माटीच काव माटी। माटी दान तांडरे बरोबर बाई। एक यदि माटी जान तांडरी कना बडो, माटी जान तांडरी वेची भगवान विष्णु वेतो। शाबास। मोहिनी रो काई गरज पडतो रे, तो माटी वेन तांडरी वेगो नी, घाघरो का पेरो मारो, कच। शाबास, भाग्याने। ए, मारो छ, मारो पुराणा नाळी। उ हेड हेड ताट्या उ जाता देख देख हनुमान। ए, घणो भारी हमार छोरा। इधर क्या है? हमार छोरा जाडो जट, ताजा तवान, म करलीदी जनाती टांगे पातळी, छाती पातळी, हनु मिटका घालमेलो छू दिगारा जाडी। सोबत लेन हिंडू छू तो मुंडो पुरले हिंडू करू छू म। कोई जग देख रे कोणती आंगो मार जोडा वाडान केन। असो जोडा ओपचे। ए, वडाळ। असो जोडा ओपचे, छोरा असो कतमळी मारो भाई नाही। ए, जतारी छू। मारो पेट वेणो का गदोड़ी, ओरोज पेट वेणो। जतारी छू, लोकुर माई काई कमात। कारण क्यों तो लारदार चार पाच घरेवाळ मा पर आंकी घाली है देख। घाल कानी, तारो पर आंकी कोई घाले नी। केवढी घेऊ? ओ, केवढी घेऊ? कुकडी पकडा उकड्या। एक की कुकडी फोन कर कर। शाबास। काय करा? माटी जान तांडरी का बणो? वातेन जवाब चाये, द्रौपदान धोको का, माटी जान तांडरी बणो का? तोन कसेरो कम पडगो तो के तांडरी बणो रे तू? शाबास, हन पूछे तू। हन पूछ। तू जे एक थोडा समजदार अधिकारी छी। तू तो नायकेर खानदानेर छी के तू। मोठे घरेर छे, अतरा दाड काई की का वाया वे ना 18 वर्ष वे। सीतापर। 18 वर्ष। एक के सीतापर छे? काई छे? सुको पाको का दुष्काळ पडणार मार के एवढे घरे। आ, एका दुसरेन तो पसंत करले ती। पापेर वाटे मत वता, तू कर दीजू मन मत कर। सारी जग निका कळो का ती इंड्री जो मन मत। ए, आजे लगा आखी फाडन केली ती का वायाच किती का? तू एवढी आमद। का? देख, शिकारी जोणे, मरजो। थोडी अंगारे घालो रे, नाही, काई केला? डोकरीन पूछ, काई कू मार सासू पा भोळ छ। मग एवढी क्यों रो तू, तुम्हारा जुटाच क्यों की बात? अरे तो तार सासू लाडती केस। मार सासू कू के बाई रो घाघरो पेरो जी रे। देख, जागा पर मार लीधो सेटिंग। पाणी पिला नाको, काई मोगो सुकारो छे थारो के। तापर मारा देवरेर बेटा छू। काकी मोटाडी कस मन। तू हर काई सोच लीस, पेला तार भाई बुद्धि छे। तू वत का गिये? मोटाडी पाणी पी, पाणी पी के नाक मारा जरा पियायची। मोट्यार माणसो रात्री। या, 18 वर्ष राज। वाया वेन मन 18 गे, पण मार कतराक नाही काई करी। वत मत जो आजे बार हिंड मध्ये तांडेम करी तू तोन। काको, तार नाही गंदा जाई। म गंदाई का? ए, हिंड तो तू तो आजी नानकी खानदानेर रेडू ए। हा, तू गणमोठ खानदानेर पण मार। के रे आज? कधी जाऊ, कुकडी मार खाऊ। होतीच मन आज झगडो, ऊच किदो मार घरे सत्यानाश। जे जे गाळान जान बांध नाको, काई करू? ऊच ऑपरेशन करायला तो इंदिरा गांधी काळेर माय। का? 25,000 मन रे ऑपरेशन करा। अन पेट मोटो होता रे। काई करी रे, पेटे दी लढाई मार रे माझी। ए रे सारू रे दा, माटी जान बाई रो घाघरो पेरलेन, मोहिनी रो रूप लेन नाचोची, का नाचोची, ई पॉइंट का अच्छे पॉइंट छ। गंगा माटी का जो कोणी पाणी छ, उपरेती पडो जना माटी लागरोची, हेट आतानी बाई बनरोची। शाबास, शाबास। मातेर माई मा बेटी तू चोट्टी परतार। वाय झमका। जना तू कत माटी मोटो छी कमन। बस। शाबास। तार चोट्टी पर बेटी छू रे मा। वा, वा, वा। का बेटी क? का घालो मातेर माई? का घालो? का मातो दुखरो तो तारो? काय बेजो बेजो हलगो तो तारो? माते बेजारो बडारो मन। का? पति मोट छू, हर कामे मोट छू, बताऊ छू तोर मा। बाई छू तो हर कामे मोट छू। काय करेन गदा ते इंडरे तो। हमाची बात पडे ना, हमाची। पडे का नी है? बापेन बेजार। मा पुटरी कोणती सारी करेन? ए छोरी ती करमत आता रे, ए ठालो दिसा तारो साता रे। छोरी ती मत करा आता रे, ठालो दिस तार साटा, तोन कोनी केरी, पांडू राजान केरी ती म। शाबास रे बहादुर। पांडू राजान केरी तू। ए मारो बहादुर माटी, सामळ वाते। तार माई दम रतो तर जणायर ती कुंती, माद्री जणायर ती। का किदो कोनी? एका जणायची चापर। हे ने। हा, मारे वसा वनवास। कायचा? वनवास मत कर। कन्ना देख जरा बरे हांगो उंगो रे काका। कतरा गोदडी तो रे काका। का? भारत या पटको पेरो फाळ को दाई। ले जाऊं छु, धो नाकू छु, ले जाऊं छु, धो ना। गोदडी मक्खळ मार मार। मातो तो दुखू करत एक मारा। रे भाई, तारा वनवास तो धोयेन लायचा घरेम धोती र। हांगो मत नी आता। काई काई आतो उतो एको। न मारा ते रो कारे। काई काई अरे रे। रेद बाई, अबे रीस मत कर। काई नाना सामळ मत रे। ए नाना ओ सामळ मत। क्या? ये बाबा, आपण तो सेम टाकी रोज खाई कुछ। तो एकच मार नाही पडतो। एगो टेम एगो महाराज। हा, टेम एगो, डेरी वाळो दिख रे। टेम एगो छ, तज आपणे पाबंदी करा, हनो जा। एक बाई एन पूछी छ।